प्रभु पवित्र नाम रे गौरव हो मोर प्रिय कृष्ण भाई भौणी माने प्रभु आपन प्रचुर भाव आशीर्वाद करंतु दया करंतु क्षमा करंतु और चलांतु प्रिय लोक माने आज आमे हमर संदेश होची प्रिय लोक माने आम जदि देखि पारिबा प्रिय लोक माने महागृष्टि हमर आज संदेशर मुख्य भाग होची महागृष्टि देखंतु आमे से माने से संदेश रे जिबा द्वितीय विवरणी 4 तार 7 रे जदि आमे पढ़िबा प्रिय लोक माने देखंतु जेहेतु आम माने जेकोसी समय रे प्रार्थना करू से समय रे सदाप्रभु आम मानक परमेश्वर जेपरि आम मानकर निकटवर्ती हुअंती सेपरि आ केउ महागृष्टिर परमेश्वर से मानकर निकटवर्ती हुअंती माने देखंतु आमर देखो आमर परमेश्वर जेहेतु आम मैंने जेकोसी समय प्रार्थना करूँ आम कौन से समय जब प्रार्थना कले मिशा आमर परमेश्वर आम माने आमर निकटवर्ती है भाया ई जगत रे दुनिया रे कौन सी परमेश्वर आमर निकटवर्ती हेबे नहीं प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम रे गौरव हो आमर परमेश्वर आम प्रार्थना जेकोसी समय आम प्रार्थना कले मिशा आमर परमेश्वर आमर निकटवर्ती हेबे प्रिय लोक मैंने परमेश्वर आम सांगरे हेबे प्रिय लोक सांगरे रहिबे प्रिय लोक मैंने आमर परमेश्वर भाया परमेश्वर जगत रे कई मिशा नहीं प्रिय लोक मैंने देखो से लगे जेहेतु आम मैंने जेकोसी समय प्रार्थना करूँ आम जेकोसी समय प्रार्थना कले से समय सदाप्रभु आम मान परमेश्वर जेपरि आम मान निकटवर्ती हुअंती सेपरि सदाप्रभु परमेश्वर आमको जेपरि निकटवर्ती हुअंती सेपरि आ केउ महागृष्टिर परमेश्वर से माने निकटवर्ती हुअंती कि बोली प्रश्नवाचक चिन्ह अच्छी प्रिय लोक मान तार अर्थ कौन आमर परमेश्वर निकटवर्ती है भाया आउ को परमेश्वर दृष्टि मानकर परमेश्वर निकटवर्ती हुअंती नाई तार अर्थ प्रभु को पवित्र नाम रे गौरव है प्रिय लोक मैंने आमर परमेश्वर महागृष्टिर परमेश्वर आमर निकटवर्ती थिला भाया आउ को परमेश्वर जगत रे बा कोटी मध्य निकटवर्ती हेबे नहीं प्रिय लोक मैंने से आम प्रभु जीशुंकर सेटा स्पेशलिटी प्रिय लोक माने माने बहुत बहुमूल्य आ बहुत माने उन्नत आमर परमेश्वर प्रार्थना करने संगे संगे आम सांगे रही प्रिय लोक मैंने से जड़े बा दु जन प्रार्थना कला बेले प्रार्थना कला समय मु तुम मान मध्य उपस्थित बोली प्रभु कहले प्रिय लोक मैंने आपद समय संकट समय तुम डाक पकाओ आम तुमको उत्तर देवा बोली कहले माग तुमको दिज्व खोज तुम्हें पाइब द्वार रे मार तुम निमंते फिटा दिज्व बोले प्रभु कहले एमती कहते को परमेश्वर कहते कि कहीं मिशा कही ना प्रिय लोक मैंने सत्य पथ जीवन बोले प्रभु कहले से आमर परमेश्वर आमर निकटवर्ती है भाया आ को परमेश्वर नाई जे दृष्टिर परमेश्वर निकटवर्ती हो पारे नाई प्रिय लोक मैंने आमर परमेश्वर प्रार्थना करने सांगे सांगे से आमर उपस्थिति आम पाखे पलि आसब प्रिय लोक मैंने से आम महागृष्टिर परमेश्वर से आम सब महागृष्टि अटू आम परमेश्वर आमको निकटवर्ती है भाया को परमेश्वर सेमती निकटवर्ती हेबे नहीं प्रिय लोक मैंने तार अर्थ कौन आमर परमेश्वर कौ समय प्रार्थना कले मिशा दिन बेले प्रार्थना कले मिशा राति प्रार्थना कले मिशा केबे तुम प्रार्थना कर से तुम निकटवर्ती हेबे सांगे सांगे प्रभु को पवित्र नाम रे गौरव है सेपरि प्रेमिक परमेश्वर दयालु परमेश्वर क्षमाकारी परमेश्वर अनुग्रहकारी परमेश्वर अटंती आमर परमेश्वर प्रभु जीशु ख्रीष्ट अटंती से महान परमेश्वर अटंती प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम रे गौरव है प्रिय लोक मैंने से प्रिय लोक मैंने आम जदि 8 जदि पढ़ा आएगा पुणी मुझे आज तुम मान साक्षात जे समस्त व्यवस्था देउअछि ताहा तुल्य यथार्थ विधि और शासन आउ के महागृष्टि अच्छी पड़े प्रभु को पवित्र नाम रे धन्यवाद देख किसी कहते पुणी मु आज तुम मान साक्षात जे समस्त व्यवस्था देउअछि माने साक्षात जो व्यवस्था आमको देइछंती ताहा तुल्य यथार्थ विधि आउ शासन आउ केउ महागृष्टि अच्छी आमर धर्मशास्त्र रे थिबा विधि आ शासन और क्यों महागृष्टि अच्छी कहतु आमर आमर भाया आम बाइबल रे थिबा विधि शासन अनुसार आ को ग्रष्टि नाई प्रिय लोक मैंने को बही रे मिशा नाई सेटा को पुस्तक रे मिशा नाई को पुस्तक रे मिशा आम ता देख पारिबा नाई प्रिय लोक मैंने से आमर आमर माने धर्मशास्त्र बाइबल यथार्थ विधि और शासन यथार्थ विधि आर थिबा विधि आर थिबा शासन आ तुम कोटि मिशा पाई पारब नहीं प्रिय लोक मैंने सत्य शासन सत्य विधि पवित्र शासन
पवित्र वाक्य सत्य वाक्य प्रिय लोक मैंने विधि आ शासन सत्य अटे पवित्र अटे निर्मल अटे आत्मिक अटे सिद्ध अटे निर्मल अटे निष्कलंक अटे प्रिय लोक मैंने से आमर भाया धर्मशास्त्र कौटी ना प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव हे लोक मैंने कौटी मिशा ना क्यों महागोष्ठी अच्छी प्रश्नवाचक चिन्ह आहरी कौ गोष्ठी माने एमती धर्मशास्त्र ता तुल्य यथार्थ विधि शासन आ क्यों महागोष्ठी अच्छी आ कौ महागोष्ठी ना से कौ महागोष्ठी शासन पुस्तक ना से केवल आमर पवित्र धर्मशास्त्र शास्त्र बाइबल रे से अच्छी प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव हे प्रिय लोक मैंने से धर्मशास्त्र पवित्र धर्मशास्त्र यथार्थ विधि आ शासन विधि शासन अच्छी आम पाखे अन्य को महागोष्ठी से शासन मन एत ना प्रिय लोक मैंने मात्र आमको सत्य शासन पवित्र शासन निर्मल शासन आत्मिक शासन शासन विधि आम रखिंट प्रभु को पवित्र नाम गौरव हो जदि आम देखा प्रिय लोक मैंने गालातीय 6:16 जदि पढ़ा गालातीय 6:16 देखो गालातीय आम देखिपर ये प्रभु को पवित्र नाम गौरव हो गालातीय 6:16 जब आम देखा देखु आउ जेते लोक यही नियम अनुसार आचरण करती से उपरे ईश्वर इस्राएल उपरे शांति और दया बर्तु प्रभु को पवित्र नाम गौरव हो प्रिय लोक मैंने आम देखिपर किस्टा ये आउ जेते लोक यही नियम अनुसार आचरण करती जेते लोक परमेश्वर नियम अविधि आ पवित्र धर्मशास्त्र जो वाक्य लिखित अच्छी जो माने ई धर्मशास्त्र को आचरण करती जो माने परमेश्वर वाक्य को आचरण करती से ईश्वर और ईश्वर इस्राएल उपरे शांति और दया बर्तु जो माने धर्मशास्त्र आचरण करती से माने ईश्वर इस्राएल उपरे शांति और दया बर्तु से शांति और दया बर्तु बोलकर कहते लोक मैंने ईश्वरीय दया ईश्वर शांति बर्तुब ऊपर जो माने ये धर्मशास्त्र पालन करुँच धर्मशास्त्र चलुँच धर्मशास्त्र अनुसार जीवन बिताऊँच पवित्र धर्मशास्त्र बाइबल अनुसार जीवन बिताऊँच बाइबल अनुसार चलुँच बाइबल वाक्य अनुसार जीवन काटुंट से परमेश्वर शांति परमेश्वर दया बर्तब प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव हे प्रिय लोक मैंने से प्रभु शांति देवे से प्रभु दया बर्तेबे दया देवे से प्रभु को पवित्र नाम गौरव हो प्रचुर भाव में देवे प्रभु प्रिय लोक मैंने से धर्मशास्त्र आम पालन करवा धर्मशास्त्र अनुसार जीवन काटिबा धर्मशास्त्र लिखित वाक्य अनुसार बाइबल लिखित वाक्य अनुसार आम जीवन को आम माने काटिबा प्रिय लोक मैंने से परमेश्वर दया परमेश्वर शांति आम जीवन आसब प्रिय लोक मैंने से धर्मशास्त्र नियम अनुसार आम चलवा ईश्वर माने ईश्वर इस्राएल उपर शांति आ दया बर्तब आम भर शांति और दया प्रभु देवे प्रभु को पवित्र नाम गौरव हो प्रिय लोक मैंने तापर आम 26 पद जदि पढ़ा प्रिय लोक मैंने सॉरी क्षमा करेंगे कलसीय 1:27 पढ़ा प्रिय लोक मैंने कलसीय 1 तार 27 कलसीय 1:27 जदि आम पढ़ा विजाति माने मध्य से निगूढ़ तत्वर गौरव रूप धन जे कौन ताहा ईश्वर आपणा साधु मान निकट रे प्रकाश करने को इच्छा कले से निगूढ़ तत्व यही तुम मान मध्य ख्रीष्ट से गौरवर भरोसा स्वरूप प्रभु को पवित्र नाम गौरव देखु विजाति मान मध्य से निगूढ़ तत्वर गौरव रूप धन जे कौन विजाति मान मध्य से ही निगूढ़ तत्वर गौरव रूप धन जे कौन गौरव रूप धन कौटा से कौन कहले ता ईश्वर आपणा साधु मानक निकट में प्रकाश करने को इच्छा कले देख गौरव निगूढ़ तत्वर गौरव रूप धन पणी साधु मान परमेश्वर ईश्वर आप साधु मान निकट प्रकाश करने को इच्छा कले पणी ईश्वर तांको साधु मान पाखे प्रकाश कले पणी सेटा के कौन पणी सेटा निगूढ़ तत्वर गौरव रूप धन सेटा से निगूढ़ तत्वर गौरव रूप धन
ଆମମାନଙ୍କୁ ସାଧୁମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଦେଇଛନ୍ତି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆମ ପ୍ରେରିତିକ ଶିକ୍ଷାକୁ ପ୍ରଭୁ ଦେଇଛନ୍ତି। ଆମକୁ ପ୍ରଭୁ ଦ୍ୱାରା ଆମମାନେ ପ୍ରେରିତ ହେଇଛୁ। ପ୍ରଭୁ ଆମକୁ ମାତାର ଗର୍ଭରେ ଚୁନିଛନ୍ତି। ଆଉ ସେ ଗୌରବ ରୂପ ମାନେ ନିଗୁଡ଼ ତତ୍ଵର ଗୌରବ ରୂପ ଧନ ଆମକୁ ଦେଇଛନ୍ତି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ଦେଉଛୁ ତାହା ନିଗୁଡ଼ ତତ୍ଵର ଗୌରବ ରୂପ ଧନର ଶିକ୍ଷା ଏଇଟା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଏଇଟା ସାଧାରଣ ଶିକ୍ଷା ନାହିଁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଏଇଟା ପ୍ରେରିତିକ ଶିକ୍ଷା ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଉଛୁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଧନ୍ୟବାଦ ହେଉ। ସେଥିପାଇଁ ଏହି ପ୍ରେରିତିକ ଶିକ୍ଷାରେ ଆପଣ ଯଦି ରହିବେ ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିଗୁଡ଼ ତତ୍ଵର ଗୌରବ ରୂପ ଧନ ପାଇପାରିବେ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଦେଖନ୍ତୁ ତାହା ଈଶ୍ୱର ଆପଣା ସାଧୁମାନଙ୍କୁ ନିକଟରେ ପ୍ରକାଶ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କଲେ ପୁଣି ଈଶ୍ୱର ତାଙ୍କ ସାଧୁମାନଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କଲେ ପୁଣି ସବୁର ପାଖରେ ପ୍ରକାଶ ନାହିଁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଏଇଟା ସବୁକି ପ୍ରକାଶ ମିଳିବ ନାହିଁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଏହି ପ୍ରକାଶନ ଈଶ୍ୱରୀୟ ନିଗୁଡ଼ ତତ୍ଵର ଗୌରବର ପ୍ରକାଶନ ଗୌରବ ଧନ ସବୁକୁ ଏଇଟା ଦିଆଯାଏ ନାହିଁ। ଏଇଟା ସାଧୁମାନଙ୍କୁ ଈଶ୍ୱରୀୟ ସାଧୁମାନଙ୍କୁ ଦିଆଯାଇଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଦେଖ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କଲେ ସେ ନିଗୁଡ଼ ତତ୍ଵ ସେ ନିଗୁଡ଼ ତତ୍ଵ କ'ଣ ପୁଣି ତୁମେମାନେ ମଧ୍ୟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସେ ଗୌରବର ଭରସା ସ୍ୱରୂପ। ତୁମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ତାହା ଗୌରବର ସ୍ୱରୂପ। ତୁମମାନଙ୍କ ଅନ୍ତରରେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଏଇଟା ଗୌରବର ସୁସମାଚାର। ମାନେ ନିଗୁଡ଼ ତତ୍ଵ କ'ଣ ତୁମ ଭିତରେ ଖ୍ରୀଷ୍ଟକୁ ଆମେ ମାନେ ସ୍ଥାପନ କରିବାର ଅଛି। ଆଉ ଗୌରବ ରୂପ ସୁସମାଚାର ତୁମକୁ ନେଇକି ଯିବାର ଅଛି। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ। ଦେଖ 28 ପଦ ପଢ଼ିବା। ତାହାଙ୍କୁ ଆମେମାନେ ପ୍ରଚାର କରୁଅଛୁ। କାହାକୁ ପ୍ରଚାର କରୁଅଛୁ? ପୁଣି ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକ ଚେତନା ଓ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜ୍ଞାନ ସହ ଶିକ୍ଷା ଦେଉଅଛୁ ଯେପରି ଆମମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହାୟତାରେ ସିଦ୍ଧ କରି ଉପସ୍ଥାପିତ କରିପାରୁ। ମାନେ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରୟାସ କ'ଣ? ଆମମାନଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ? ମାନେ ଆମର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ ବୋଲିକରି କହିଲେ ମୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଯଦି ମୁଁ ପଚାରିବି ଆପଣ ମୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କହିଲେ ଏଇଟା ମୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଏଇ ବାକ୍ୟ ହେଉଛି ମୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ ବୋଲିକରି କହିଲେ ପ୍ରେରିତମାନଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ? ଏଇଟା ତାହାଙ୍କୁ ଆମେମାନେ ପ୍ରଚାର କରୁଛୁ। କାହାକୁ? ପୁଣି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଚାର କରୁଛୁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଚାର କରୁଛୁ। ପୁଣି ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକ ଆମେ ଚେତନା ଦେଉଛୁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆମର ବାକ୍ୟ କେମିତି ପୁଣି ଚେତନା ଯୁକ୍ତ ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଚେତନା ତାପରେ କ'ଣ? ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜ୍ଞାନ ସହିତ ଶିକ୍ଷା ଦେଉଛୁ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜ୍ଞାନ ପ୍ରଥମ ହେଉଛି ଚେତନା, ଦ୍ୱିତୀୟ ହେଉଛି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜ୍ଞାନ, ତୃତୀୟ ହେଉଛି ଶିକ୍ଷା ଦେଉଛୁ। ଯେପରି ଆମେମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକଙ୍କୁ ମାନେ ଯେପରି ସେବକମାନେ ବା ପ୍ରେରିତମାନେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକଙ୍କୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହଭାଗିତାରେ ସିଦ୍ଧ କରି ଦେଖ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହଭାଗିତାରେ ସିଦ୍ଧ କରବାଟା ହେଉଛି ସେବକର କାମ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ସେଟା ମୋର କାମ ଆଉ ପ୍ରତ୍ୟେକ ସେବକମାନଙ୍କର କାମ। ସେଟା ଲୋକମାନଙ୍କୁ କ'ଣ? ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକଙ୍କୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହଭାଗିତାରେ ସିଦ୍ଧ କରି ସେଟା ହେଉଛି ସେବକର କାମ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ସିଦ୍ଧ କରି ଉପସ୍ଥାପିତ କରିପାରୁ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ମାନେ ସହଭାଗିତା ସିଦ୍ଧ କରି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସାମ୍ନାରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନ୍ୟାୟ ବିଚାର ସମୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକଙ୍କୁ ସିଦ୍ଧ କରି ଆମେ ଉପସ୍ଥାପିତ କରିବା ଏଟା ହେଉଛି ଆମର କାମ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ସେବକମାନଙ୍କର କାମ ସେଟା। ସେଥିପାଇଁ ଆମର ମଣ୍ଡଳୀକୁ ସିଦ୍ଧ କରିବାର ଅଛି। ଆମ ମଣ୍ଡଳୀରେ ବିଶ୍ୱାସୀମାନଙ୍କୁ ସିଦ୍ଧ କରିବାର ଅଛି। ନିଜେ ମଧ୍ୟ ସିଦ୍ଧ ହେବାର ଅଛି। ସମସ୍ତଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସିଦ୍ଧ କରିବାଟା ହେଉଛି ସେବକମାନଙ୍କର କାମ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ସେଥିପାଇଁ ସେବକମାନେ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସିଦ୍ଧ କରି ଉପସ୍ଥାପନ କରିବାଟା ହେଉଛି ଆମର କର୍ତ୍ତବ୍ୟ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ସିଦ୍ଧ କରନ୍ତୁ, ଦୟା କରନ୍ତୁ, ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ। ଯଦି ଆମେ ପଢ଼ିବା ଆମେ ଦେଖ ଏଇଟା ସେଥିପାଇଁ ଏକା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ତାପରେ ଆମେ ଦେଖିପାରିବା ମୋସେସ୍ ତାଙ୍କ ନିଜ ଲୋକମାନଙ୍କୁ ସେ ପ୍ରଚାର କଲା। ମାନେ ମୋସେସ୍ ପୁରାତନ ନିୟମରେ ମାନେ ତାଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କୁ ସେ ପ୍ରଚାର କଲେ। ଏଇଟା ପୂର୍ଣ୍ଣ କେବେ ହେଲା? ଏଇଟା ନୂତନ ନିୟମରେ ହିଁ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ମୋସେସ୍ ପୁରାତନ ମାନେ ନିୟମରେ ସେ ଘୋଷଣା କଲେ ସେ ମାନେ କ'ଣ ମହାଗୋଷ୍ଠୀ ଆମେ ଦେଖିପାରିବା। ସେ ନୂତନ ନିୟମରେ ସେଇଟା ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହଉ। ମାନେ
माने जदि आमे नूतन नियम रे जा देख पारिबा नूतन नियम रे माने नूतन नियम का महागोष्ठीर नूतन नियम साधु माने नूतन नियम विश्वासी माने महागोष्ठी की परिणत होती प्रिय लोक मैंने महागोष्ठी होती माने तापर जदि परमेश्वर से मानकु महागोष्ठी करचंती माने से मानकु परमेश्वर से मानकु अनेक विधि अनेक शासन अनेक नियमावली देइछंती नूतन नियम रे से प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम महागोष्ठी को से कौन देइछंती माने नूतन नियम जो मंडली अच्छी से अच्छी मंडल समस्त लोक माने महागोष्ठी अटंती मात्र नूतन नियम महागोष्ठी सांगे परमेश्वर पाखे परमेश्वर अच्छा द्वितीय से नंबर 3 हूँ महागोष्ठी मन को आज्ञा अनेक विधि अनेक शासन प्रभु देइछंती प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव 3टी विषय देइछंती महागोष्ठी को से प्रिय लोक मैंने प्रथम पितर 2:9 जदि आम पढ़ा प्रिय लोक मैंने प्रथम पितर 2:9 जदि पढ़ा प्रिय लोक मैंने कह लिखा किंतु जे तुम मान को अंधकार आपण आश्चर्य आलोक मध्य आह्वान करी तुम माने जेपरी ताहांकर गुण कीर्तन कर एथि निमंते तुम माने एक मनित वंश राजकीय याजक वर्ग पवित्र जाति पुणी ईश्वर निजस्व प्रजा होइअछ प्रभु को पवित्र नाम गौरव देख प्रभु आमको आम मान जो विश्वासी मन को प्रभु कौन कहते देख पारिबा किंतु जे तुम मान अंधकार आपण आश्चर्य आलोक मध्य आह्वान कर प्रभु जीशु कौन कले पुणी गोटे गोटे समय आम अंधकार रे थिलु अंधकार कहले कौन पाप जगत मंदता दुष्टता अपवित्रतार आम थिलु मात्र प्रभु कौन कर अंधकार आपण अंधकार माने अंधकार आम मान को उद्धार करी आश्चर्य आलोक मध्य आह्वान कले पुणी आश्चर्य आलोक प्रभु आमको स्थानांतरित कले बा आह्वान कले आलोक कहले कौन धार्मिकता पवित्रता माने माने भल उत्तम श्रेष्ठ हाँ निर्मल निष्कलंक पवित्रता माने तांकर राज्य रे आलोक मध्य आह्वान राज्य को देखा स्वर्ग राज्य रे आमको स्थानांतरित कले बा आह्वान करिसंती तुम माने जेपरी ताहांको गुण कीर्तन कर आमर काम कौन परमेश्वर गुण कीर्तन करिबार छी प्रिय लोक परमेश्वर गुण कीर्तन धन्यवाद देवार स्तुति प्रशंसा करिबार छी प्रिय लोक माने गुण कीर्तन कर एथिने मनते तुम माने एक मनित वंश तांकर गुण कीर्तन करिबा पई पुणी माने आमको प्रथम योग्यता कौन कर आम मान जो प्रभुंर लोक मान प्रभु कौन कौन विश्वासी मान को तुम मान गोटे मनोनीत वंश पुणी आम मान कौ वंश आम अन्य वंश को नहीं आम मनोनीत वंश प्रिय लोक मैंने किए पचारते तुम मैंने कौ वंश आम मैंने मनोनीत वंश बोली कहतु कौ वंशर लोक आपण आम मनोनीत वंशर कौ मनोनीत परमेश्वर मनोनीत प्रभु जीशुख्रीष्टर मनोनीत सृष्टिकर्ता मनोनीत वंश आम माने प्रभु को पवित्र नाम गौरव हो प्रिय लोक कहला बेलू केते खुशी लगुच आम परमेश्वर मनोनीत वंश प्रभु को पवित्र नाम गौरव हो प्रिय लोक मैंने परमेश्वर वंश मनोनीत वंश बहुत खुशी तापर कौन राजकीय तापर कौन पड़े आम माने राजकीय वंश राजा राजा और राणी मान आम माने राजा मानक राजा प्रभु मानक प्रभु देव मानक देव आम प्रभु जीशुख्रीष्ट तांकर प्रिय संतान आम माने मिसा राजगण अटू राजकीय वंश आम फर्स्ट होता मनोनीत वंश ईश्वर द्वितीय हूँ ईश्वर राजकीय वंश आम माने द्वितीय आम राजा राणी राणी माने मामूल लोक ना प्रिय लोक मैंने राजा राणी अटू आम माने तृतीय कौन पुणी जाजक वर्ग आम माने जाजक लोक माने जो माने मन परिवर्तन करी बाप्तिस्म पाई पवित्र आत्मा परिपूर्ण होगी जो माने अच्छा समस्ते ईश्वरीय जाजक माने आम माने जाजक गण अटू आम प्रभु को पवित्र नाम गौरव हो आम गोटे गोटे सेवक मन अटू प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव हो तापर कौन पवित्र जाति पुणी कौ जाति पचार आम माने पवित्र जाति प्रिय लोक मैंने जगतर अपवित्र जाति अच्छा समझ मतलब आमको कौन प्रभु कौन कहते पवित्र जाति अनेक लोग आम देखिपार सब आम कहीपर ना
अनेक लोक पापर जीवन भी काटुछन मात्र प्रभु आम मान पवित्र जाति कर प्रिय लोक मैंने प्रभु पवित्र नाम रे गौरव हे प्रिय लोक आम जाति पचारला आम को जाति आम पवित्र जाति ईश्वरंकर पवित्र जाति प्रभु पवित्र नाम गौरव हो पुणी ईश्वर तापर पुणी ईश्वर निजस्व प्रजा अटू आम मैंने कौन पुणी ईश्वरंकर निजस्व प्रजा प्रभु पवित्र नाम रे गौरव हे प्रिय लोक मैंने से प्रिय लोक मैंने से आम पढ़ा रोमियो 8 तार 10 जदि पढ़ा माने रोमियो 8 तार 10 रे किस लिखा है किंतु जदि ख्रीष्ट तुम मानक ठारे थांती ताहेले शरीर पाप हेतु मृत अटे मात्र आत्मा धार्मिक हेतु जीवित अटे प्रभु बहुत नाम रे गौरव देख किंतु जदि ख्रीष्ट तुम मानक ठारे थांती जीशु ख्रीष्ट जदि आम भीतर जदि अछंती आमर अंतर जदि अछंती ताहेले शरीर पाप हेतु मृत पुणी आम शरीर पुणी पाप हेतु मृत होइछि पुणी मात्र आत्मा धार्मिकता हेतु जीवित अटे मात्र आत्मा आम आत्मा मात्र आत्मा धार्मिकता हेतु जीवित आम आत्मा पुणी धार्मिकता हेतु जीवित आम अच्छु माने आत्मा आम अच्छु प्रिय लोक मान शरीर मृत होइछि आम मानकर सतरे आम जीशु ख्रीष्टकर संतान कहले शरीर शरीर थिबा सब विश्लेषक प्रेरित पाउल कहले मु संसार प्रति संसार मोर प्रति क्रूस टंगा जाइछु मोर शरीर जीशु सहित मु क्रूस रे चढ़ी अछि मु जीवित नाई ख्रीष्ट मोठार जीवित बोली प्रेरित पाउल कहले प्रिय लोक माने से आम जब जीशु ख्रीष्ट आम अंतर अच्छा बोले शरीर पाप हेतु मृत होइछि मात्र आम आत्मा धार्मिक हेतु जीवित होइकी अच्छी प्रिय लोक मैंने प्रभु पवित्र नाम रे गौरव हे लोक आम आत्मिक हेबार तार अर्थ ख्रीष्ट जब आम भीतर अच्छा आम आत्मिक जीवन काटिपार प्रिय लोक मैंने आत्मा आम चलबार अच्छे पवित्र आत्मा को साहाय्य पवित्र आत्मा परिपूर्ण ही आम जीवन काटिपार प्रभु पवित्र नाम रे गौरव हे लोक मैंने जदि आम देखा प्रिय लोक मैंने हेब्री 8 तार 10 जदि पढ़ा प्रिय लोक मैंने हेब्री 8 तार 10 जदि आम पढ़ा हेब्री 8 तार 10 ये आम देखिपार प्रिय लोक मैंने कौन देखिपार ये कारण प्रभुंकर कथा यही से समय उतारे आम इस्राएल वंश सहित जो नियम स्थापन करवा ताहा एही आम माने से मन रे आपना व्यवस्था देबा से हृदय से सबू लिखा प्रभु पवित्र नाम रे गौरव देख ना प्रभु किस कहते आम देखिपर किसी कारण प्रभु कथा कथा यही कारण प्रभुंकर कथा यही पुणी किसटा से समय उतारे आम इस्राएल वंश सहित जो नियम स्थापन करवा माने से समय परमेश्वर इस्राएल जो नियम स्थापन करेंगे ताही आम से मन रे अपना व्यवस्था देवे पुणी माने समस्त मन रे प्रभु व्यवस्था देवे से हृदय से सबू लिखे पुणी से हृदय रे प्रभु सबू किसी व्यवस्था को लिखे पुणी प्रभु पवित्र नाम रे गौरव हे लोक मैंने बुझे बुझीपार व्यवस्था लिखे पुणी प्रभु पवित्र नाम रे गौरव हो तापर एवरी 10 तार 16 जदि पढ़ा लोक मैंने 10 तार 16 जदि पढ़ा किस लिखाई से आम पढ़ी पारिबा से कारण प्रभु यही कथा कहती से समय उतारे आमे से सहित जो नियम स्थापन करिबा ताहा एही आमे से हृदय अपना व्यवस्था देबा पुणी से मन रे से सब लिखिबा यह कहला उतारे से कहते आउ प्रभु कहते से मन रे से हृदय अपना व्यवस्था देबा पुणी से मन रे से सब लिखिबा बोली कहते मन लिखिबा आउ हृदय से हृदय अपना व्यवस्था देबा पुणी से मन रे से सबू लिखा बोले प्रभु कहते लिखे मन लिखे हृदय व्यवस्था देवे मन रे से सबू को लिखे प्रिय लोक मैंने प्रभु पवित्र नाम रे गौरव हे लोक मैंने जदि आम देखा प्रिय लोक मैंने कलसियो 1 माने आम पढ़लु से पढ़ुचु प्रिय लोक मैंने द्वितीय विवरणी 11 जदि 13 पढ़ा लोक मैंने द्वितीय विवरणी 11 13 आम पढ़ी पार आउ तुम मैंने अपना अपना समस्त अंतकरण समस्त प्राण सहित सदा प्रभु तुम मैंने परमेश्वर प्रेम करने को ताहांकर सेवा करने को आज आम जो आज्ञा देउछु ताहा जेबे यत्नपूर्वक शुणिबो से प्रभु किस कहते प्रिय लोक मैंने आम देखिपर से प्रिय लोक मैंने आम जदि देखा माने माने प्रभु आमर भरोसा अटंती प्रभु आमर महिमा अटंती आम लाइफ रे प्रिय लोक मैंने जीवन रे
ମାନେ ସେଥିପାଇଁ ଆମର ମନ ମଧ୍ୟ ସ୍ୱର୍ଗୀୟ ମନ ହେବାର ଅଛି, ଯୀଶୁଙ୍କ ଭଳିଆ ମନ ଆମର ହେବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକ। ପ୍ରଭୁ କହିଲେ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ମୁଁ ଲେଖିବି ବୋଲି କହିଲେ, ସେଥିପାଇଁ ଆମର ମନ ସ୍ୱର୍ଗୀୟ ମନ ଭଳି ହେବାର ଅଛି। ମାନେ ଆମର ମନ ମାନେ ଯୀଶୁ ଆମ ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ଆମ ସ୍ୱର୍ଗୀୟ ମନ ହେବାର ଅଛି। ମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ତୁମେ କିସ୍ ଲେଖା ହେଇଛି, ତୁମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରେମ କର, ତୁମ ମନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମନ ସହିତ ପ୍ରେମ କର। ମାନେ ତାର ଅର୍ଥ କହିଲେ କ'ଣ ବୋଲିକରି କହିଲେ, ଆମର ଭାବନାକୁ ଆମେ ଜୟ କରିବାର ଅଛି। ମାନେ ଆମର ଭାବନାକୁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ତାକୁ ଚଲାଇବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆମର ଭାବନାକୁ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଧୀନ କରିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ମାନେ ସେଥିପାଇଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ମନ ସହିତ ମାନେ ପ୍ରେମ କର, ମାନେ ପ୍ରାଣ ସହିତ ପ୍ରେମ କର, ଆତ୍ମା ସହିତ ପ୍ରେମ କର ବୋଲିକିରି ମାନେ ଲେଖା ହେଇଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ତାର ଅର୍ଥ କ'ଣ କହିଲେ, ଏଠି କିସ୍ ଆମେ ପଢ଼ିଲୁ, ଆଉ ତୁମମାନେ ଆପଣା ଆପଣା ସମସ୍ତ ଅନ୍ତଃକରଣ ସମସ୍ତ ପ୍ରାଣ ସହିତ ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରକୁ ପ୍ରେମ କରିବାକୁ, ତାହାଙ୍କର ସେବା କରିବାକୁ ଆଜି ଯେଉଁ ଆଜ୍ଞା ଦେଉଅଛି ତାହା ଯେବେ ଯତ୍ନପୂର୍ବକ ଶୁଣିବ। ସେଥିପାଇଁ ତାର ଅର୍ଥ କ'ଣ ବୋଲି କହିଲେ, ଆମର ମନ ଆଉ ଆମର ମାନେ ଆମର ମନ, ଆମର ପ୍ରାଣ, ଆମର ଆତ୍ମା ସହିତ ପ୍ରଭୁକୁ ପ୍ରେମ କରିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ତାର ଅର୍ଥ କ'ଣ, ଆମର ମନ ପ୍ରାଣ ଆତ୍ମା ବୋଲି କହିଲେ ମାନେ ଆମର ସବୁ କିଛି ଈଶ୍ୱର ପ୍ରେମରେ ଆମେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଥିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆମର ଭିତରେ ଏମିତି କେଉଁ ଜାଗା ରହିବାର ନାହିଁ ଯେ ଖାଲି ପଡ଼ିବାର ନାହିଁ, ସେ ଜାଗା ମଧ୍ୟ ଈଶ୍ୱର ପ୍ରେମରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଥିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆମେ ପୁରା ଈଶ୍ୱରୀୟ ପ୍ରେମରେ ଆମେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇକି ଥିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆମ ଭିତରେ କୌଣସି ଖାଲି ଜାଗା ରହିବାକୁ ହେବ ନାହିଁ, ଯେଉଁଟାକି ଈଶ୍ୱର ପ୍ରେମରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇନଥିବା ଜାଗା ଥିବାର ନାହିଁ। ସବୁ ଜାଗା ଈଶ୍ୱରୀୟ ପ୍ରେମରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇକି ଥିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆମର ପ୍ରାଣ, ଆମର ଆତ୍ମା, ଆମର ମନ ସବୁ ଦେଇକି ପ୍ରଭୁକୁ ପ୍ରେମ କରିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ବହୁତ ନାମରେ ଗୌରବ ହେଉ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ତାପରେ ଆମେ ପଢ଼ିବା କଲୋସିୟ 1 ତାର 13 ଯଦି ପଢ଼ିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, କଲୋସିୟ 1 ତାର 13ରେ ଆମେ ପଢ଼ିପାରିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। କ'ଣ ପଢ଼ିବା ସେଠି, କଲୋସିୟ 1 ତାର 13ରେ ଆମେ ତାହା ପଢ଼ିବା। ଦେଖନ୍ତୁ, ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଅନ୍ଧକାର କ୍ଷମତାରୁ ଉଦ୍ଧାର କରି ଆପଣା ପ୍ରେମ ପାତ୍ର ପୁତ୍ରଙ୍କ ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟରେ ସ୍ଥାନାନ୍ତର କରିଅଛନ୍ତି। ଦେଖ, ଅନ୍ଧକାରର ଗୋଟେ କ୍ଷମତା ଥିଲା ପୁଣି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ନରକ, ଆମେ ସବୁ ନରକଗାମୀ ଥିଲୁ ଗୋଟେ ସମୟରେ। ଅନ୍ଧକାର କ୍ଷମତାରୁ ଆମକୁ ଉଦ୍ଧାର କଲେ ପୁଣି, ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ଅନ୍ଧକାରର କ୍ଷମତାରୁ ଆମକୁ ଉଦ୍ଧାର କରି, ଅନ୍ଧକାର ଶକ୍ତିରୁ ଆମକୁ ଉଦ୍ଧାର କଲେ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଉଦ୍ଧାର କରି ଆପଣ ପ୍ରେମ ପାତ୍ର ପୁତ୍ରଙ୍କ ରାଜ୍ୟର ମଧ୍ୟରେ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କରିଛନ୍ତି ପୁଣି। କେ ପୁଣି ପରମେଶ୍ୱର କ'ଣ କଲେ, ଆମ ଅନ୍ଧକାର କ୍ଷମତାରୁ ଉଦ୍ଧାର କରି ପ୍ରେମ ପାତ୍ର ପୁତ୍ରଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କରିଛନ୍ତି। କେତେ ଆମକୁ ପ୍ରେମ କରିଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଅନ୍ଧକାର କ୍ଷମତାରୁ ଉଦ୍ଧାର କରି ତାଙ୍କ ପ୍ରେମ ପାତ୍ର ପୁତ୍ରଙ୍କ ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟରେ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କରିଅଛନ୍ତି ପୁଣି ଆମକୁ ନରକରୁ ଉଦ୍ଧାର କରି ସ୍ୱର୍ଗ ଆଡ଼େ ଆମକୁ ନେଇକି ଯାଇଛନ୍ତି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଆହୁରି ଆମେ ଦେଖିବା ଆହୁରି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ହେବ୍ରୀ 12 ତାର 1ରେ ଯଦି ଦେଖିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ହେବ୍ରୀ 12 ତାର 1ରେ ଆମେ କ'ଣ ଦେଖିପାରିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ହେବ୍ରୀ 12 ତାର 1 ଦେଖିପାର। ଅତଏବ ଏଡ଼େ ବୃହତ୍ତର ମେଘ ତୁଲ୍ୟ ସାକ୍ଷୀମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ବେଷ୍ଟିତ ହେବାରୁ ଆସ, ଆମମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ଭାର ସହଜରେ ବେଷ୍ଟନକାରୀ ପାପ ପରିତ୍ୟାଗ କରି ବିଶ୍ୱାସର ନେତା ସିଦ୍ଧିଦାତା ଯୀଶୁଙ୍କ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଧୈର୍ଯ୍ୟ ସହକାରେ ଆମମାନଙ୍କର ଗନ୍ତବ୍ୟ ପଥ ଧାବବାନ ହେଉ ବୋଲି ଲେଖା ହେଇଛି। ଦେଖନ୍ତୁ, ଅତଏବ ଏଡ଼େ ବୃହତ୍ତର ମେଘତୁଲ୍ୟ ସାକ୍ଷ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ବେଷ୍ଟିତ ହେବାରୁ ଆସ। ଏତେ ବୃହତ୍ତର ମେଘତୁଲ୍ୟ ସାକ୍ଷୀମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା, ମାନେ ସାକ୍ଷୀମାନେ ଅଛନ୍ତି ପୁଣି, ଏତେ ବୃହତ୍ତର ମେଘ ଭଳିଆ ସାକ୍ଷୀମାନେ ଅଛନ୍ତି ପୁଣି। ଆମମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ଭାର ଓ ସହଜରେ ବେଷ୍ଟନକାରୀ ପାପକୁ ପରିତ୍ୟାଗ କରି, ମାନେ ଆମର ଭାର ଆଉ ପାପକୁ ଆମେ ପରିତ୍ୟାଗ କରି ବିଶ୍ୱାସ ନେତା, ପାପକୁ ପରିତ୍ୟାଗ ବିଶ୍ୱାସ ନେତା କିଏ? ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ। ସିଦ୍ଧିଦାତା ଯୀଶୁଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି, ବିଶ୍ୱାସ ନେତା ସିଦ୍ଧିଦାତା ଯୀଶୁଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି
ଧୈର୍ଯ୍ୟ ସହକାରେ ଆମମାନଙ୍କୁ ଗନ୍ତବ୍ୟ ପଥରେ ଧାବନ ମାନେ ବିଶ୍ୱାସର ନେତା ସିଦ୍ଧିଦାତା ଯୀଶୁଙ୍କୁ ଆମେ ଦେଖିକି ଯୀଶୁଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ତାଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଧୈର୍ଯ୍ୟ ସହକାରେ ଆମମାନେ ଗନ୍ତବ୍ୟ ପଥ ଧାବ ମାନେ ଆମର ଗନ୍ତବ୍ୟ ପଥକୁ ଆମର ଗନ୍ତବ୍ୟ ପଥ କେଉଁଟା ସିୟନ ଜେରୁସାଲେମ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଆମେ ବିଶ୍ୱାସର ନେତା ସିଦ୍ଧିଦାତା ଯୀଶୁଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଧୈର୍ଯ୍ୟ ସହକାରେ ଆମମାନେ ଗନ୍ତବ୍ୟ ପଥରେ ଧାବବାନ ହେଉ ଯୀଶୁଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିକି ଆମେ ଗନ୍ତବ୍ୟ ପଥକୁ ଧାବବାନ ହେଉ ସେ ଯୀଶୁ କିଏ ପୁଣି ବିଶ୍ୱାସର ନେତା ସିଦ୍ଧିଦାତା ଯୀଶୁଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ମାନେ ଧୈର୍ଯ୍ୟ ସହକାରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ସହିତ ପୁରା ଧୈର୍ଯ୍ୟ ସହିତ ଆମମାନେ ଗନ୍ତବ୍ୟ ପଥକୁ ଧାବବାନ ହେବାର ଅଛି ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ତାପରେ ଆମେ ପଢ଼ିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଏବ୍ରି 11:40 ଯଦି ପଢ଼ିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ କିଛି ଲେଖା ଅଛି ଯେଣୁ ଈଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଉତ୍କୃଷ୍ଟତାର ବିଷୟ ପ୍ରସ୍ତୁତି କରି ରଖିଥିଲେ ଯେପରି ସେମାନେ ଆମମାନଙ୍କ ବିନା ସିଦ୍ଧ ଲାଭ ନ କରନ୍ତି ଦେଖିଲ ନା ଆମେ ଯଦି ସିଦ୍ଧ ଲାଭ କରିବାର ଅଛି ଈଶ୍ୱରଙ୍କ ସାହାଯ୍ୟ ଆମକୁ ଦରକାର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କର ସାହାଯ୍ୟ ଆମ ସେଥିପାଇଁ ଏକା ଯେଣୁ ଈଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଉତ୍କୃଷ୍ଟତାର ବିଷୟ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ରଖିଥିଲେ ମାନେ ଈଶ୍ୱର ଆମ ପାଇଁ ଉତ୍ତମ ବିଷୟ ଶ୍ରେଷ୍ଠ ବିଷୟ ସର୍ବୋନ୍ନତ ବିଷୟ ଆମର ପାଇଁ ମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ରଖିଥିଲେ ଯେପରି ସେମାନେ ଆମମାନଙ୍କ ବିନା ସିଦ୍ଧ ଲାଭ ନ କରନ୍ତି ସେଥିପାଇଁ ପରମେଶ୍ୱର ବିନା ଆମେ ସିଦ୍ଧ ଲାଭ କରିପାରିବୁ ନାହିଁ ସେଥିପାଇଁ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ଉତ୍କୃଷ୍ଟତାର ବିଷୟ ପ୍ରସ୍ତୁତି କରି ରଖିଥିଲେ ପ୍ରଭୁଙ୍କ ବହୁତ ନାମରେ ଧନ୍ୟବାଦ ହେଉ ଯଦି ଆମେ ଦ୍ୱିତୀୟ ବିବରଣୀ 9:1 ଯଦି ପଢ଼ିବା ଲୋକମାନେ ଦ୍ୱିତୀୟ ବିବରଣୀ 9:1 Praise the Lord, hallelujah ଦ୍ୱିତୀୟ ବିବରଣୀ 9:1 ଯଦି ଆମେ ପଢ଼ିପାରିବା ଲୋକମାନେ ଏଠି ଆମେ କ'ଣ ଦେଖିଛୁ 9:1 ଆମେ ପଢ଼ିବା ଦ୍ୱିତୀୟ ବିବରଣୀ 9:1 ହେ ଇସ୍ରାଏଲ ଶୁଣ ତୁମେ ଆପଣା ଠାରୁ ଅଧିକ ପ୍ରବଳ ଓ ବଳବାନ ଗୋଷ୍ଠୀୟ ଲୋକମାନଙ୍କୁ ଆଉ ପ୍ରାଚୀର ବେଷ୍ଟିତ ବୃହତ୍ତର ଗଗନସ୍ପର୍ଶୀ ନଗରମାନଙ୍କୁ ଅଧିକାର କରିବା ପାଇଁ ଆଜି ଜର୍ଦ୍ଦନ ପାର ହୋଇ ଯାଉଅଛ ପରମେଶ୍ୱର ଦେଖ ପରମେଶ୍ୱର କ'ଣ କହୁଛନ୍ତି ମାନେ ହେ ଇସ୍ରାଏଲ ଶୁଣ ତୁମେ ଆପଣା ଠାରୁ ଅଧିକ ପ୍ରବଳ ଓ ବଳବାନ ଗୋଷ୍ଠୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ଇସ୍ରାଏଲ ତମେ ଆପଣା ଠାରୁ ପ୍ରବଳ ଆଉ ବଳବାନ ଲୋକମାନଙ୍କ ଠାରୁ ଆଉ ପ୍ରାଚୀର ବେଷ୍ଟିତ ବୃହତ୍ତର ପ୍ରାଚୀର ଥିଲା ମାନେ ଇସ୍ରାଏଲ କାହାକୁ ଜୟ କଲା ବଳ ମାନେ ଇସ୍ରାଏଲ ଠାରୁ ପ୍ରବଳ ବଳବାନ ଲୋକମାନଙ୍କୁ ସେ ଜୟ କରିକି ଚାଲିଲା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ 7ଟି ଗୋଷ୍ଠୀମାନଙ୍କୁ ସେ ଜୟ କଲେ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ 31ଟା ରାଜାକୁ ଜୟ କଲେ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନେ ଯୋଶୁଆର ଅଧୀନରେ ନେତୃତ୍ୱରେ ଚାଲିଥିଲା ସେଥିପାଇଁ କ'ଣ ପ୍ରାଚୀର ବେଷ୍ଟିତ ବୃହତ ମାନେ ଜିରିହ ପ୍ରାଚୀର ଥିଲା କି ନାହିଁ ପ୍ରାଚୀର ବେଷ୍ଟିତ ନଗରକୁ ମଧ୍ୟ ସେ ଜୟ କଲେ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଗଗନସ୍ପର୍ଶୀ ନଗରମାନଙ୍କୁ ଅଧିକାର କରିବ ଗଗନସ୍ପର୍ଶୀ ମାନେ ଏତେ ଉଚ୍ଚତାରେ ଥିବା ଏତେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଏତେ ଉନ୍ନତ ନଗରମାନଙ୍କୁ ଅଧିକାର କରିବା ପାଇଁ ଆଜି ଜର୍ଦ୍ଦନ ପାର ହୋଇଯାଉଛ ଜର୍ଦ୍ଦନ ପାରି ହୋଇଯାଉଛ ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ଦେଖନ୍ତୁ ତାପରେ 2 ପଦ ପଢ଼ିବା ସେହି ଲୋକମାନେ ଅନାକୀୟମାନଙ୍କ ସନ୍ତାନ ବଳବାନ ଦେଖ ସେମାନେ ଲୋକମାନେ କେଉଁମାନେ ଅନାକୀୟ ମାନେ ସନ୍ତାନ ବଳବାନ ଦୀର୍ଘକାୟ ପୁଣି ସେମାନଙ୍କୁ ଜାଣୁଅଛ ପୁଣି ସେମାନେ ବିଷୟରେ ଏହା କୁହାଯିବ ତୁମେ ଶୁଣିଅଛ ଯେ ଅନାକର ସନ୍ତାନମାନେ ସମ୍ମୁଖରେ କିଏ ଛିଡ଼ା ହୋଇପାରେ ଅନାକୀୟ ବହୁତ ବଳବାନ ପୁଣି ବଳବାନ ଦୀର୍ଘକାୟ ସେମାନଙ୍କ ସାମ୍ନାରେ ସମ୍ମୁଖରେ କିଏ ଛିଡ଼ା ହୋଇପାରେ କିଏ ହେଇପାରିବନି ଏତେ ବଳବାନ ଗୋଷ୍ଠୀ ସେ ଦେଖ ଏଣୁ ଆଜି ଜ୍ଞାତ ହୁଅ ଯେ ସଦାପ୍ରଭୁ ତୁମ ପରମେଶ୍ୱର ସ୍ୱୟଂ ଗ୍ରାସକାରୀ ଅଗ୍ନିସ୍ୱରୂପ ହୋଇ ତୁମେ ଆଗେ ଗମନ କରୁଅଛନ୍ତି ସେ ସେମାନଙ୍କୁ ସଂହାର କରିବେ ଓ ସେମାନଙ୍କୁ ତୁମ ସମ୍ମୁଖରେ ନତ କରିବେ ତହିଁରେ ତୁମେ ପ୍ରତି ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ତୁମେ ସେମାନଙ୍କୁ ତୋଡ଼ିଦେବ ସେମାନଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ବିନାଶ କରିବ ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଦେଖ ଅନାକର ସନ୍ତାନ ମାନେ ବହୁତ ବଳବାନ ପୁଣି ବହୁତ ଦୀର୍ଘକାୟ ବହୁତ ଲମ୍ବା ବହୁତ ଦୀର୍ଘକାୟ ବଳବାନ ହାଟକାଟ ଲୋକମାନେ ସେମାନଙ୍କୁ କିଏ ହରାଇ ପାରିବେନି ମାତ୍ର ପ୍ରଭୁ କିଛି କହୁଛନ୍ତି ଏଣୁ ଆଜି ଜ୍ଞାତ ହୁଅ ଯେ ଆଜି ଜାଣ ଯେ ସଦାପ୍ରଭୁ ତୁମ ପରମେଶ୍ୱର ସ୍ୱୟଂ ଗ୍ରାସକାରୀ ଅଗ୍ନି ସ୍ୱରୂପ ହୋଇ ତୁମମାନେ ଆଗରେ ଗମନ କରୁଛନ୍ତି
ଆମର ସଦାପ୍ରଭୁ ଗ୍ରାସକାରୀ ଅଗ୍ନି ହେଇ ଆଗରେ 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 ଗମନ କରୁଛନ୍ତି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ। ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଗମନ କରୁଅଛନ୍ତି, ସେ ସେମାନଙ୍କୁ ସଂହାର କରିବେ। ପ୍ରଭୁ ସେମାନଙ୍କୁ ସଂହାର କରିବେ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ। ଆମର ଶତ୍ରୁମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଗ୍ରାସକାରୀ ଅଗ୍ନି ହୋଇ ଆଗରେ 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 ଯାଇକି ଆମର ଶତ୍ରୁମାନଙ୍କୁ ସଂହାର କରିବେ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ। ଆଉ ସଂହାର କରିବେ ଆଉ ସେମାନଙ୍କୁ ତୁମ ସମ୍ମୁଖରେ ନତ କରିବେ। ଦ୍ୱିତୀୟରେ କ'ଣ ପୁଣି ତୁମର ଶତ୍ରୁମାନଙ୍କୁ ତୁମର ଆଗରେ ପୁଣି ନତ କରାଇବେ ପୁଣି। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ସେତେ ମହାନ ପରମେଶ୍ୱର ଆମର ପରମେଶ୍ୱର। ଦେଖନ୍ତୁ, ତହିଁରେ ତୁମେ ପ୍ରତି ସଦାପ୍ରଭୁ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ତୁମ ସେମାନଙ୍କୁ ତୋଡ଼ିଦେବ। ତୃତୀୟ କ'ଣ ପୁଣି ସଦାପ୍ରଭୁ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ପୁଣି ତୁମ ଶତ୍ରୁମାନଙ୍କୁ ତୁମେ ତୋଡ଼ିଦେବ ପୁଣି। ସେମାନେ ଛାଡ଼ିକି ପଳେଇବେ ପୁଣି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ। ସେମାନେ ଦୀର୍ଘ ବିନାଶ କରିବ, ସେମାନଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ବିନାଶ କରିବ। ଶୀଘ୍ର ହିଁ ବିନାଶ ହେବେ ତୁମର ଶତ୍ରୁମାନେ କରିବେ ପରମେଶ୍ୱର। ଗ୍ରାସକାରୀ ଅଗ୍ନି ପ୍ରଭୁ ଆଗେ ଆଗେ ଯାଉଛନ୍ତି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ। ଯଦି ଆମେ ପଢ଼ିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଗୀତ ସଂହିତା 52ର ଯଦି 2ରେ ପଢ଼ିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, 52ର ଯେଉଁ 2 ଗୀତ ସଂହିତା 52ର 2 ଆମେ ପଢ଼ିବା, କିଛି ଲେଖା ହେଇଛି ସେଠି ଆମେ ପଢ଼ିପାରିବା। ଦେଖନ୍ତୁ, ପୁଣି 10 ତାର ଯନ୍ତ୍ର ଓ ନେବଳ ବୀଣାର ଗମ୍ଭୀର ଧ୍ୱନିରେ, ଦେଖ ନା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଯଦି ଆମେ ଦେଖିପାରିବା ମାନେ 92ର 3 ଯଦି ପଢ଼ିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଆମେ କ'ଣ ଲେଖା ସେଠି, ପ୍ରାତଃ କାଳରୁ କ୍ଷମା କରିବେ। 92:3 ପ୍ରାତଃ କାଳରେ ତୁମେ ସ୍ନେହପୂର୍ଣ୍ଣ କରୁଣା, ପ୍ରତି ରାତ୍ରି ତୁମର ବିଶ୍ୱସ୍ତତା ପ୍ରଚାର କରିବାର ଉତ୍ତମ। ଦେଖିଲ ନା, ପ୍ରାତଃ କାଳରେ ସକାଳ ବେଳେ ତୁମର ସ୍ନେହପୂର୍ଣ୍ଣ କରୁଣା, ତାଙ୍କର କରୁଣା ସ୍ନେହ ପ୍ରେମପୂର୍ଣ୍ଣ କରୁଣାକୁ ଆମେ କରୁଣା ଆଉ ପ୍ରତି ରାତ୍ରିରେ ତୁମ ବିଶ୍ୱସ୍ତ ପ୍ରଚାର କରିବାର ଉତ୍ତମ। ପ୍ରତି ରାତ୍ରିର ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବିଶ୍ୱସ୍ତତାକୁ ପ୍ରଚାର କରିବା ମାନେ ସକାଳେ ତାଙ୍କ ପ୍ରେମପୂର୍ଣ୍ଣ କରୁଣା ସ୍ନେହପୂର୍ଣ୍ଣ କରୁଣା, ରାତିରେ କ'ଣ ବିଶ୍ୱସ୍ତତା ମାନେ ଦିନ ସାରା ସେ ରକ୍ଷା କଲେ, ସେ ବିଶ୍ୱସ୍ତତା ଦେଖାଇଲେ ପରମେଶ୍ୱର। ରାତି ସାରା ଆମକୁ ଦିନ ସାରା ଆମକୁ ରକ୍ଷା କଲେ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ସେ ବିଶ୍ୱସ୍ତତା ପ୍ରଚାର କରିବାର ଉତ୍ତମ। ପ୍ରଚାର କରିବା ଅଛି, ଆମମାନେ ସ୍ତୁତି କରି ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରଶଂସା କରିବା ଅଛି, ସମସ୍ତଙ୍କୁ କହିବା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଉତ୍ତମତା ଆମେ ପ୍ରକାଶ କରିବା ଅଛି। ସେ ମାନେ ପ୍ରଚାର କରିବାର ଉତ୍ତମ ପ୍ରଚାର କରିବା ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ମାନେ ଆମେ ଏକା ମାନେ ଗୋଟେ ମହାଗୋଷ୍ଠୀ ହେଇକି ଆମେ ନେକ୍ସଟ ଆସିବା ଜେନେରେସନ୍ ମାନେ ଆଇବା ଗୋଷ୍ଠୀମାନଙ୍କୁ ଆମେ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଆମେ ରହିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆମେ ଏକା ମହାଗୋଷ୍ଠୀ ହେଇକି ଆଇବା ମାନେ ଯେଉଁ ଆଇବା ବଂଶ ଲୋକମାନେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ଭବିଷ୍ୟତରେ ଆସିବା ଜନ୍ମ ହେବା ଯେଉଁ ଗୋଷ୍ଠୀ ଜନ୍ମ ହେବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପରେ ଆମେ ଆଜି ଜୀବନ କାଟିବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଧନ୍ୟବାଦ ହେଉ। ଆମେ ମିଶା ବିଜୟ ଜୀବନ କାଟିବାର ଅଛି, ଆମେ ଶୈତାନ ଉପରେ ଜୟ ପାଇବାର ଅଛି। ମାନେ ଶୈତାନ ଉପରେ ଆମେ ଜୟ ପାଇବାର ଅଛି। ଆମେ ମାନେ ପ୍ରେମ ସହିତ ଆମେ ଶୈତାନ ଉପରେ ମାନେ ନାଇଁ ପ୍ରେମ ନାହିଁ ମାନେ ଆମର ଶତ୍ରୁ ଉପରେ ଆମେ ଜୟ ପାଇବାର ଅଛି। ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଆମେ ଶତ୍ରୁ ଉପରେ ଆମେ ଜୟ ପାଇବାର ଅଛି, ଶୈତାନ ଉପରେ ଆମେ ଜୟ ପାଇବାର ଅଛି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସାମର୍ଥ୍ୟରେ ଆମେ ଜୟ ପାଇବାର ଅଛି, ତାପରେ ଶତ୍ରୁ ଉପରେ ମିଶା ଆମେ ଜୟ ପାଇବାର ଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଗୌରବ ହେଉ। ଆଉ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ 19 ତାର 7ରେ ଯଦି ପଢ଼ିବା ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ 19 ତାର 7ରେ ଆମେ କ'ଣ ପଢ଼ିଲୁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, 19ର 7ରେ ଆମେ କ'ଣ ପଢ଼ିବା ଏଠି 19ର 7ରେ ଆମେ ଯଦି ପଢ଼ିବା, ଆସ ଆମମାନେ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସ କରୁ ଏବଂ ତାହାଙ୍କ ଗୌରବ ପ୍ରଦାନ କରୁ, କାରଣ ମେଷ ଶାବକଙ୍କ ବିବାହର ସମୟ ଉପସ୍ଥିତ ଆଉ ତାହାଙ୍କର କନ୍ୟା ଆପଣାକୁ ସଜ୍ଜିତ କରିଅଛି। ପ୍ରଭୁଙ୍କ ବହୁତ ନାମରେ ଧନ୍ୟବାଦ ହେଉ। ଆସ ଆମମାନେ ଆନନ୍ଦ ଓ ଉଲ୍ଲାସ କରୁ, ଆସ ଆମେ ଆନନ୍ଦିତ ହେବା ଉଲ୍ଲାସିତ ହେବା, ତାହାଙ୍କର ଗୌରବ ପ୍ରଦାନ କରିବା, ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଗୌରବ ପ୍ରଦାନ କରିବା, କାରଣ ମେଷ ଶାବକଙ୍କ ବିବାହ ସମୟ ଉପସ୍ଥିତ। ମେଷ ଶାବକଙ୍କ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବିବାହ ଉପସ୍ଥିତ ଅଛି, ବିବାହ ସମୟ ଉପସ୍ଥିତ, ବିବାହର ସମୟ ଉପସ୍ଥିତ ଆଉ ତାହାଙ୍କ କନ୍ୟା ଆପଣାକୁ ସଜ୍ଜିତ କରୁଅଛି, ତାଙ୍କର କନ୍ୟା ବା ମଣ୍ଡଳୀ ସଜ୍ଜିତ କରୁଅଛି ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ନିଜକୁ ସଜାଉଛି, ସେ ସଜାଇছে ବୋଲେ ଭୌତିକ ଭାବରେ ସଜାଇବାଟା ନାହିଁ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଆତ୍ମିକ ଭାବରେ ସଜାଇବାଟା, ପବିତ୍ରତା ନିର୍ମଳତା ସିଦ୍ଧତା ପାଉଛି
मंडली लोक मैंने कन्या सज्जित होबार अच्छे आम प्रभु पवित्र नाम गौरव हो सज्जित होबार अच्छी देख 8 पद पढ़ा ताहांको शुभ्र और परिश्रुत सूक्ष्म वस्त्र परिधान करने निमंते दिगला से पुणी शुभ्र और परिष्कृत सूक्ष्म वस्त्र शुभ्र कहले व्हाइट शुभ्र और परिष्कृत सूक्ष्म वस्त्र परिधान करने को निमंते दिगला से सूक्ष्म वस्त्र साधु मानकर धर्म कर्म पड़े से सूक्ष्म वस्त्र कहले कौन पड़े धर्म कर्म साधु मानकर धर्म कर्म प्रिय लोक मैंने प्रभु पवित्र नाम गौरव सूक्ष्म वस्त्र कहले साधु मान आम धर्म कर्म करवा प्रिय लोक मैंने प्रभु पवित्र नाम गौरव हो जदि आम देखा प्रिय लोक मैंने 2 कोरिन्थीय 5 तार 2 आम पढ़ा 2 कोरिन्थीय 5 तार 2 कोरिन्थीय 5 तार 2 रे आम पढ़ी पार प्रिय लोक मैंने ये कौन आम पढ़ुचु 5:2 रे आम पढ़ा जेणु आम माने तो आम मानकर स्वर्गीय गृह रूप वस्त्र रे परिहित हेबारु एकांत इच्छा करी एही गृह रे थाउ थाउ आर्तनाद करूछु पुणी प्रभु पवित्र नाम गौरव कोन पुणी जेणु आम माने तो आम मानकर स्वर्गीय गृह रूप वस्त्र रे परिहित हेबारु स्वर्गीय गृह रूप वस्त्र रे परिहित हेबारु देखला ना स्वर्गीय गृह रूप वस्त्र आम पिंधुछु पुणी प्रिय लोक मान परिहित हेबारु एकांत हेबाकु नहीं कि परिहित हेबाकु माने स्वर्गीय गृह रूप वस्त्र रे परिहित हेबाकु एकांत इच्छा करू माने इच्छा करूछु हम माने एही करी एही गृह रे थाउ थाउ आर्तनाद करूछु एही गृह रे हम थाई थाई आर्तनाद करूछु प्रिय लोक मान प्रभु को पवित्र नाम रे गौरव हो जदि से प्रिय माने से प्रिय लोक माने हम जब देखिबा रोमियो 6 तार 22 जो देखा लोक मैंने रोमियो 6 तार 22 रे आम पढ़ी पार लोक मैंने रोमियो 6:22 रे आम देखिपर कौन लिखाई से देख किंतु एबे पापर अधीनतारू मुक्त होई ईश्वरंक दास हेबारू तुम माने पवित्रता उद्देश्य रे फल पाउछ आउ एथिर परिमाण अनंत जीवन प्रभु पवित्र नाम गौरव एत सुंदर वाक्य प्रिय कौन ये किंतु एबे पापर अधीनतार मुक्त हो आम पापर दिन में प्रभु मुक्त कर मुक्त हो प्रिय लोक मैंने ईश्वरंक दास हेबारू आम कौन हेल्ले पुणी पापर अधीनतार मुक्त होला आम ईश्वरंक दास हेलु दास हेबारू तुम माने पवित्रता उद्देश्य रे फल पाउछ माने पवित्रतार उद्देश्य रे फल पाउछ पवित्रता उद्देश्य फल पाने पवित्रता आम रोचु फल पवित्रतार फल फोड़ुचु आती परिमाण आतीर परिमाण अनंत जीवन अटे अनंत जीवन यहाँ मिल कौन पुणी अनंत जीवन आमको मिल प्रिय लोक मान से प्रभु जीशु पाखे आसले पाप क्षमा अच्छी दयाकोरी प्रभु विश्वास करूँ प्रभु जीशु पाखे पाप क्षमा अच्छी तापर तुम कौन हे पापर अधीन मुक्त करेंगे आम प्रभु जीशु ख्रीष्ट आउ तुमको ईश्वरीय दास करेंगे तापर तुमको पवित्रतार फल फलिबा पे साहाय्य करेंगे अनंत जीवन प्रभु तुमको देवे आउ किए देपारे नहीं प्रिय लोक मैंने जीशु आका आमको अनंत जीवन बा स्वर्ग दे पारे प्रिय लोक मैंने प्रभु पवित्र नाम गौरव हो से प्रिय लोक मैंने रोमियो 7 तार 4 जदि पढ़ा प्रिय लोक मैंने एणु हे मोर भाई माने ख्रीष्टंक शरीर द्वारा तुम माने मध्य व्यवस्था प्रति मृत होइछ सेहीपरि तुम माने अन्य सहित संयुक्त हुओ अर्थात आमे माने ईश्वरंक निमंते फल उत्पन्न करिबा पाई जे मृत्यु को उत्थापित होइछंती मृत्युरु उत्थापित होइछंती तांक सहित संयुक्त हुओ प्रभु पवित्र नाम रे गौरव हो तो किस लिखा अछि एणु हे मोर भाई माने ख्रीष्टंक शरीर द्वारा तुम माने मध्य व्यवस्था प्रति मृत होइछ ख्रीष्टंक शरीर द्वारा तुम मध्य व्यवस्था प्रति मृत होइछ जेपरि तुम माने अन्य सहित संयुक्त हुओ तमें अन्य सहित संयुक्त हेबार अछि अर्थात आमे माने ईश्वरंक निमंते फल उत्पन्न करिबा पाई आमे ईश्वरंक निमंते फल उत्पन्न करिबार छी पुणी फल फलिबार छी प्रेम शांति दीर्घ गलातीय 5 रे अछि ना प्रेम शांति दीर्घ सत परोपकार सब आत्मीय फल पवित्रता विश्वास फल नहीं कि तापर कोन माने ईश्वरंक निमंते फल उत्पन्न करिबा पाई जो मृत्यु उत्थापित होइछंती ताहांक माने संयुक्त के मृत्यु उत्थापित होइछंती जीशु ख्रीष्ट ही मृत्यु उत्थापित होइछंती जीशु ख्रीष्ट ताहांक सहित संयुक्त हो जीशु ख्रीष्ट सहित आम संयुक्त हेबार अछि प्रभु पवित्र नाम रे गौरव प्रिय लोक माने माथ्यू 16 तार 27 जो देखिबा प्रिय लोक माने माथ्यू 16
तार 27 रे माथ्यू 16:27 आम देखिपर लोक मैंने कौन सीट लिखाई देखु 27 आम पढ़ी पार पुणी मनुष्यपुत्र अपना पिता महिमार निज दूत मान सहित आगमन करेंगे एवं सेतेबेले जे प्रत्येक लोक ताहांकर कर्म अनुसार फल देवे। प्रभु को बहुत नाम धन्यवाद। देख पुणी मनुष्यपुत्र अपना पिता महिमार निज दूत मान सहित आगमन करेंगे। पुणी प्रभु जीशु पिता महिमा नहीं कि पिता पुणी मनुष्यपुत्र अपना पिता महिमार निज दूत मान सहित आगमन करेंगे। पुणी कला बेलू आगमन कला बेले से जे प्रत्येक लोकर तार कर्म अनुसार फल प्रत्येक लोकर तार कर्म तार करवा काम अनुसार फल देवे। प्रिय लोक मैंने प्रभु पौधर से मन रखु आम केमती कम करुँ दिन राति पर्यटन आम कर्म केमती अच्छी पवित्र अच्छी ना निर्मल अच्छी निष्कलंक अच्छी निर्दाग अच्छी धार्मिकता अच्छी कि अधार्मिकतार अच्छी सब परीक्षा कर माने कर्म अनुसार फल देवे। पुणी कर्म अनुसार फल अच्छी। प्रिय लोक मैंने प्रभु जीशु आसबे मु शीघ्र आसुची आपण पुरस्कार आप ज्ञानी आसची जे जार कर्म अनुसार मुझे फल देवी बोली प्रकाशित वाक्य मिशा प्रभु आम कहते। प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव हो से प्रत्येक लोक कर्म अनुसार फल देवे। पुणी कर्म अनुसार फल पाइबे से प्रभु को पवित्र नाम आम सबू से आम उत्तम कर्म करवा श्रेष्ठ कर्म करवा प्रभु को इच्छा अनुसार कर्म करवा जो द्वारा कि आम प्रभु आगमन में जापर। प्रिय लोक मैंने जदि आम मंद कार्य करुँ अपवित्र कार्य करुँ प्रभुंर आगमन हाथ छड़ा हे से दयाकोरी उत्तम काम कर धार्मिक काम कर प्रभु आगमन उठा नि जावाई आम प्रस्तुत होबार अच्छे। प्रिय लोक प्रभु पवित्र नाम गौरव हो जदि आम पढ़लु। प्रिय लोक मैंने द्वितीय कोरिन्थीय 5:10 जदि पढ़ा द्वितीय कोरिन्थीय 5:10 देखो ये किस लिखाई द्वितीय कोरिन्थीय 5:10 पढ़ी पार्बा कारण भल है बा मंद हो प्रत्येक जन आपण शरीर द्वारा कृत कर्म अनुसार फल पाइबा निमंते कृष्णଙ୍କ विचारसन्न सम्मुखें आमे समस्त को प्रकाशित होगा हेब। पुणी देख केते माने देख कारण भल हो बा मंद हो आम जो कर्म करुचु ता भल हो बा सेटा मंद हो प्रत्येक जन माने जेतिकी पृथ्वी रे माने जन्म होती प्रत्येक जन धनी बा गरीब जे है से माने प्रत्येक जन अपना शरीर द्वारा कृत कर्म अनुसार फल पाइबा माने प्रत्येक लोक शरीर जो काम कर तार फल पाइबा निमंते कृष्ण विचारसन सामूरे आम समस्त को प्रकाशित होगा पड़े। माने कृष्ण का विचार माने से विचार करने सिंहासन माने कृष्ण विचारसन आमको समस्त को प्रकाशित होगा पड़े आम समस्त छिड़ा होगा पड़ो आम भल काम करूँ से मंद काम करूँ प्रत्येक जन आप शरीर द्वारा जो भल काम कर मंद काम कर कर्म अनुसार फल पाइबा निमंते कृष्ण विचारसन सम्मुखें आम समस्त को प्रकाशित होगा पड़ो सब प्रकाशित होगा पड़ो छिड़ा होगा पड़ो विचार स्थान में प्रभु को आम लेखा देवा पड़ो। प्रिय लोक मैंने से उत्तम काम कर प्रभु को भय कर आम जे सबू लेखा देवा पड़ो। प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव सबू हिसाब देवा पड़ो परमेश्वर को सेटा मन रखु। प्रिय लोक मैंने मु कहूनी वाक्य कहूँ से जागृतर कर्म कर उत्तम कर्म कर धार्मिक कर्म कर श्रेष्ठ कर्म कर पाप कर्म को परित्याग कर पवित्र कर्म कर। प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव हो मालाकी 3:17 जदि पढ़ा। प्रिय लोक मैंने मालाकी 3:17 आम पढ़ी पार 3:17 देखु 17 और 18 सैनाधिपति सदाप्रभु कहते जो दिन आम कार्य करवा से दिन से आमर लोक अर्थात आम संचित धन हेबे पुणी कौन मनुष्य जेपरी आपणा सेवाकारी निज पुत्र प्रति दया करे से आम से प्रति दया करवा। प्रभु को पवित्र नाम गौरव हो जदि आम देखिपर कौन ये सेनाधिपति सदाप्रभु कहते जो दिन आम कार्य करवा परमेश्वर कार्य करेंगे से दिन आम से आमर लोक हेबे आम से आम समस्त परमेश्वर लोक हेबा आउ अर्थात आमर संचित धन हेबे संचित धन प्रभु करेंगे आम मानक हेबे पुणी कौन मनुष्य जेपरी आपणा सेवाकारी निज पुत्र प्रति दया करे कौन मनुष्य आप सेवाकारी निज पुत्र उपर जमी दया करिबो से परे आमे सेमान प्रति दया करवा से निज पुत्र को जेपरी पिता दया करेंगे से परमेश्वर आम उपर दया करेंगे। लोक मैंने
देखो प्रभु को पवित्र नाम गौरव हो प्रभु से देख सेवाकारी निज पुत्र जेपरी दया करे देख अपना जेपरी मनुष्य जेपरी अपना सेवाकारी निज पुत्र प्रति दया करे सेपरी आमे से मान प्रति दया करवा परमेश्वर आमर पिता हेबे से आमको दया करेंगे लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव हो से तुम्हें फेरी आसब आ धार्मिक और दुष्ट जे परमेश्वर सेवा करे जे ताहांकर सेवा न करे से मानक मध्य प्रभेद देखिबो पुणी देखेबे पुणी प्रिय लोक मैंने सेतेबेले तुम मैंने फेरी आसब से फेरइबे प्रभु आ धार्मिक और दुष्ट जे धार्मिक और दुष्ट दुई लोक अच्छा दुनिया रे आ जे परमेश्वर सेवा करे जो मैंने परमेश्वर सेवा करुँच और जे ताहांकर सेवा करू नहीं से सेवा न करे जो परमेश्वर सेवा करू नहीं से मध्य प्रभेद जो मैंने प्रभु विश्वास कर जो मैंने प्रभु विश्वास करना दुज भितर प्रभु प्रभेद देखाइबे प्रिय लोक मैंने प्रभु को पवित्र नाम गौरव हो देखाइबे प्रभु से प्रिय लोक मैंने माने माने आम मत कौन माने आमे माने आम शत्रु को जय करिवार अछि आम प्रेम रे शत्रु जय करिवार अछि माने पवित्रतार फल फलिबार अछि माने माने हजिबा आत्मा मन को पाई आमे माने आमे परिश्रम करिवार अछि आमे सियोन जेरुसलाम माने सियोन जेरुसलाम में कि आमे परिवर्तित हेबार अछि आम निर्माण करिबा अछि आम धार्मिक हेबार अछि से भी लोक मैंने आम प्रकाशित वाक्य 14 जदि 1 आम पढ़ा प्रिय लोक मैंने प्रकाशित वाक्य 14 1 जदि पढ़ा से किस लिखाई प्रिय लोक मैंने 14 1 प्रकाशित वाक्य 14 1 देखो तत्पर मुझे देखिली आ देख सियोन पर्वत उपरे मेष शावक आ जो मैंने कपाल नाम ताहांकर पितांक नाम लिखित थिला 1,84,000 लोक ताहा सहित दंडायमान थिबार देखिली पुणी तत्पर मु दृष्टिपात कले आ देख सियोन पर्वत दृष्टिपात सियोन पर्वत उपरे सियोन पर्वत उपरे मेष शावक सियोन पर्वत उपरे किए अच्छा मेष शावक अच्छा आ जो मैंने कपाल रे ताहांकर नाम ताहांकर पितांकर नाम लिखित थिला जार कपाल रे माने प्रभु जीशु ख्रीष्टर नाम पितांकर नाम लिखित थिला एपरी 1,84,000 लोक मान सहित दंडायमान थिबार 1,84,000 लोक मान सहित दंडायमान हेबार मु देखली बोली कहिसथि प्रभु को पवित्र नाम सेतबे आका आमे सियोन रे छिड़ाबार अछि आमे सियोन को जिबार अछि आमे महाग्रष्टि की परिवर्तित हेबार अछि प्रभु हमको साहाय्य करंतु छोट भागीदार गौरव पाऊँ समस्त को।